हेलो दादा गुट्ठर, होरमारिन जोहार। एंग्है तरती कुना के जम्मे जम्मे एन जय प्रकाश उराँव, होरमारिन निमारिन एंग्है यूट्यूब चैनल नू स्वागत नन्दन। और एरा होले अक्कुन एन बरचका रअदन, अड्डो एड़ा मेन्ता ले, एंगा गु अड्डो एड़ा मेन्ता तुक्के इन्ना। तो हुदा एड़ा मेना लगी गुसन डिप्पा नू, और अजगु भी एड़ा रई, और इद अजगु गाय रई इदा मेना लगी। हाँ मला, इथरी के मला इथरी, मा इथरी मला, मला बढ़िया से एरके तनले। हुदा अजगु गाय मेना लगी, ओन्टे अजगु रई, और अदा अजगु रई। तो एंग्है नामे जय प्रकाश उराँव मंजा ले, और एंग्है यूट्यूब चैनल मिस्टर जेपी उराँव रसिका के नामे तुरु रई, और एंग्है ओन्टा विनती रई होले कि अक्कु नम्है परब एन्दरा अंड़सा लगी ला, करम परब नम्है अक्कु शुरू मन्ने वाला रई, तो बहुत ही मजा बरओ, आनंद बरओ। एम्है तरा एरा ले पूरा मन्न मासे हुरमी हरियर रई, और थोड़े मुल्ला बेस्सी गेच्छा गट्टी में चेंप मा पुसकी रहचकी चा, घासी गुट्ठी हुरमी खेआल रई चा, तो अक्कु जो नगद रई कि चेंप पोस्सा दू दिना ख़ने हरियर हुरमी रई। और इदा अजगु एरा ले बछरू गुट्ठी बढ़िया मेना लगी दम, बहुत बढ़िया से मेना लगी। और अजगु गाय हूँ मेना लगी, और अदी संगे छोटको छोटको ख़द्द हूँ रई। और इजगु एम्है तरा ख़ेस्से गुट्ठी हुरमी तो खेआल रई चा, मका गुट्ठी हूँ इजगु दत्तर अथरा लगी, बिस्सिम गेच्छा रई, मतलब हूँ टोड़ांगा पक्खे रई। तो इजगु तरती इथरी एंगा ले, पर कैमरा नू अगर हो सके, अगर मा बरई होले तो कोई बात मल्ला। तो एम्है तरा ला अक्कुन तो मौसम बहुत बढ़िया रई, और बिस्सिम मइय्याँ एरा ले बदाली बदाली हुरमी रई, और पूरा बदाली एथरा लगी पंडरू पंडरू इजगु नू। और उम्मीद रई कि दोपहर गुट्ठिन फिर से चेंप बरओ। और एंग्है गेट्ठे एरा दा गरम तुरु पूरा पसना चिंया हेलरकी रई, शर्ट गुट्ठी है ने। तो एंग्है जोरे से झुला पैंट है चिंया हेलरकी रई पसना तुरु। तो एन इन्ना बरचका रअदन गाय मेन्ता ले, एंग्है एक्सपीरियंस थोड़ा एकन रई, और थोड़ा सा बग्गेम परेशान ननी गाय गुट्ठी। तो इदर दर एकन मिनी बछरू, एकदम एंग्है सुंदर कुना अड्डो की, ईद एन्दरा अड्डो बअदन मला, ई टिकरा कुना रई केते बढ़िया इथरी एरा ना। और निम्है गुइया एकन एकन एड़ा अड्डो रई, अदिन थोड़ा सा तेंगके होले कमेंट बॉक्स नू। और मेन्ता के होले कि नीम मेन्ता कादर कि मा मेन्ता कादर, है मला। एन तो मेन्ता एंगन इन्ने तैये चिच्चर, एंग्है बस हूँ मल्ला, संग्है आयो हूँ मल्ला, एंग्है आयो इन्ना घाट तरा किरकी रई, और निकुम मइय्याँ चल केरर, नम्है धरती नम्है संगे जुड़ियन अम्बियर दरा मइय्याँ चल केरर तबड़ारिन धरम कंकीचा किरकी रई ले, और बबस केरका रअदस अंड़सता छोटको घा मयन स्कूल के लिए, तो अजगुम आस चल केरका रअदस, तो एंगा गे इन्ना अड्डो खोलक पड़ारा मेना ले इदिगे। तो बिस्सिम बेड़ा मंजा केरा, तो एन हूँ सोचदन कि चलो, इद भेंदर ले बेचारी कीड़ा रओ, तो इदर एरा, एंग्है तुरु इल्ची एन मा मेन्ता बरदन इकला भी। हा, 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 हा। जरदर, एंग्है गने मा सटरा बिद्दी। इदा कानुम काली। हा, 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 हा। हा, हा। आप समझरआ लगी लेकिन, इदर अलदर। केते बढ़िया लगी पंडरू कुना ने। तो एंगा गने एन्ने अड्डो मा सटरी, इल्ची पुना पुना रअदन अक्कुन। गुरखी बरचका रअदन पहली बार मला, हने चलते कुना के। एन छोटे नू मेन्ता लक्कम गुट्ठी। अम्मोन कब तुक्का लगी, एंगा ले। और बइया हाया लगी, बबस बरओस होले कालोन बअदन, एका बीरी ले बरदस पता नहीं। तो दगे ददा अन्ती, एम्है तरा पूरा ये मंजा किरकी रई, ख़ेस्स गुट्ठी रई बढ़िया मुक्कुन, चेंप गुट्ठी पोस्सा, खाद गुट्ठी लौचकम, रजवा रंजकम चिच्चकम, निम्है तरा तेंगके ले, एकान्ने, निम्है तरा रई का मला चेंप झड़ी गुट्ठी, और इदा एंग्है एड़ा गुट्ठी हुरमी, इजगु उरखिया करा इदा, और गाय गुट्ठी भी उदे इजगु रई, छोटे छोटे ख़द्द सुंदर सुंदर काबरा चित्र कुना रई, और इबड़े इजगु हुरमी गाय। तो दगे अन्ती, फिर दूसरा ब्लॉग नू फिर हुरमी डिटेल्स तेंगोन ले। तब तक के लिए एंग्है चैनल सब्सक्राइब जरूर ननके, एंगन सहयोग ननके। और बाकी होरमारिन, निमारिन ई चैनल नू नम्है करब परब जो रई मला, परब त्योहार ता हुरमी जैसे नाच गान रई अदिन हुरमी ने एदना गे प्रयास ननोन। इदी के लिए नीम एंग्है चैनलन जरूर सब्सक्राइब ननर की सपोर्ट ननके। और नम्है संस्कृति जो भी चीज रई अदिन खेल कूद गही नमा इया एदना गे प्रयास ननोन, अदिन एमा गे बढ़ावा चिके ले। तो दगे अन्ती मिनल रअदन कुछ गिच्छा के बाद नू, थोड़े उल्ला के बाद नू।